राम राम भई सबनै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे, सारे सुणन, सारे बाहण भाई, सबनै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर भाई थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां। भाई सब हंसते मुस्कुराते रहो, भगवान सबके घरां में सुख शांति बनाए राखे, भगवान तै प्रार्थना करां। ये भाई थोड़े हंस ल्यां। एक बै एक आदमी था और उसकै मूछ थी छीदी छीदी, जो और कईयां कै हो जा, मतलब कईयां गिण क्यों, कईयां कै छीदी हो जा। और पहले सोण कै सोण घणे मान्या करदे। तो एक आदमी बाजरा बोण जावै था, जिसा घर तै लिकड़्या, आगे तो आदमी आंदा दिख्या, वो उल्टा ही भीतर बड़ गया। उसने भी देख लिया, उन्नै बोल्या, "अरे तू भीतर क्यों बड़्या?" बोल्या, "भाई बाजरा बोण जाऊँ था, अर आगे दिख गया तू, जै तेरी मूछां की ढाळ मेरा बाजरा होया तो फिर मैं करूँगा के?" किते किते डाली उगे। तो उन्नै बोल्या, "ओए भाई, एक बार और देख और मेरे कानी खा।" वो सिर कै मुंडासा मार रहा था, तो एक भी बाल नहीं सिर में। बोल्या, "अगली फसल और देख ले, देख मेरा तो कति गंजा सिर है, एक भी बाल नहीं है।" एक बै ज्यूकर रिश्ता कर दिया एक छोरी का, तो छोरी की माँ बोली छोरे तै, बोल्या, "बेटा, तू सब इंस्पेक्टर लाग्या कै साल हो गया?" न्यू बोल्या, "अक जी, मेरे घरक्यां नै बोली है झूठ सब इंस्पेक्टर के लिए, रिश्ता खातिर। मैं तो रेलवे में डी ग्रुप में हूँ।" तो वा न्यू बोली कि बेटा, जब तन्नै साची बता दी तो मैं भी एक साची बात बताऊँ कि मेरी भी छोरी का तलाक हो रहा है, हमने जित ब्याही थोड़ा उक्कड़ तुक्कड़ होगी। तो न्यू बोल्या, "जी, जब थामने साची बता दी तो मैं भी साची बता दूँ।" बोल्या, "मैं क्यां में ना लाग रहा, मेरी तो टायर पंचर की दुकान है।" तो लोगां नै बोली, "बात झाड़ा था यार, रिश्ता ही टूट गया बेचारा का।" एक छोरा बोल्या, बोल्या, "ताऊ, हाँ, कलयुग में," बोल्या, "तीन चीजां की बिरान माटी हो रही है।" अर क्यां की? बोल्या, "एक तो यो कृष्ण भगवान की गां, अर एक राम जी के बंदर, अर बोल्या, एक ये गाम की रांडी।" बोल्या, "ये यूं हांडे, यूं पड़े रहे बेचारे, ज्यूकर," बोल्या, "गालां के रोड़े पड़े हों।" ताऊ नै बोल्या, बोल्या, "भाई, बुढ़िया की भी हो रही है।" अक ताऊ, बुढ़िया की भी हो री? हाँ। अक ताऊ, मेरी ताई मर गई के? बोल्या, "तन्नै बताऊँ," डंडा लेके भाज्या पाछे। एक बार भाई गादड़ां की अर कुत्त्यां की भाई दोस्ती होगी, अर मतलब वो आपस में एक दूसरे बैरी, तो बोले, "आपां कट्ठी खेती करां साझे।" बोल्या, "ठीक सै।" तो उन अपनी खेती कट्ठी कर ली। कट्ठी खेती कर ली तो या बात दूर तक फैल गई। इब लोमड़ियां नै बेरा लाग्या, लोमड़ां नै, लोमड़ा तो अंत लाग जाती। अर ते वो, अक भाई इनकी तो क्यूकर न क्यूकर यारी टूटनी चाहिए। भाई, या बात चालती चालती पहुंच गई राजा ती। तो राजा का मंत्री था लक्कड़ बग्गा। राजा वो बोल्या, शेर बोल्या, "भाई लक्कड़ बग्गे, यू के करा रहा है?" अक बोल्या, "जी, ये बेमोल की यारी है, इसी चाल्या कोन करे, आपस में विचार मिलै ना, उड़े चाल्या करे।" बोल्या, "ठीक।" तो भाई वो उनमें एक था काणा लोमड़, इब उन कुत्त्यां नै अर गादड़ां नै भाई अपना बा दिया, बीज ब्याज गेर दिया। तो थोड़ी बड्डी होई, जो काणा लोमड़ था ना, वो लेंदा अर उनकी पकी हुई सरटियां नै तोड़ ले जांदा। अगले दिन आंदे तो वो देखदे, भाई सरटी तो गायब। वो कुत्ते भों भों करदे, गादड़ हूँ हूँ करदे। न्यू करके जी तो भाई दो चार बार होई और काणा लोमड़ जब्बे तोड़ ले जांदा। उनकी फसल पक गई, काट ली, वा ढेरी हो रही। तो बोले, "भाई बंटवारा क्यूकर करां?" कुत्त्यां नै बोले, अक भाई थारे इसमें एक, गादड़ां नै बोले, बोले, "थारे इसमें एक जो चौधरी हो ना, एक नै बना लो।" गादड़ बोले, "भाई हम तो सारे चौधरी हो, अर म्हारे में एक चौधरी कोनी हो।" बोल्या, "ना, एक चौधरी बनाना पड़ेगा।" बोल्या, "ठीक सै।" एक था भाई मोटा हा, अच्छा ठाडा गादड़, अर भाई बना दिया। बना दिया तो वो बोले, बोले, "एक लठ ल्याओ।" कुत्ते लठ का नाम लेंदे भाई गादड़ां के तो होश धोळे हो गए, तब नहीं समारे। अर तो भाई समारने क्या थे वो, तो वो लठ भाई उसका पूंछ कै बांध दिया। वो गादड़ की पूंछ कै बांध दिया। तो भाई गादड़ नै तो मिल गया चौधर का डंडा। वो कहा करे, के न्यारा चौधर का डंडा, उन चौधर का डंडा मिल गया। चौधर का डंडा मिल गया तो इब वो बोले, बोल्या, "यो जिंघान यो डंडा जागा ना, उंघान आधी आधी हो जाएगी।" अर उनकी लोमड़ काण लोमड़ की उनकी बतळा, अक भाई इन कुत्त्यां नै, इन गादड़ां नै न्यू बस में करणे कुत्त्यां नै, कुत्त्यां की गेल्यां उनका एक्का लोमड़ा का अर कुत्त्यां का। तो भाई वो जिसा चाल्या तो कुत्त्यां नै तो बोल दिया हमला। हमला बोल दिया तो और तो सारे गादड़ भाज भाज अपणे अपणे बिलां में बड़ गए, वो जो घोघर सी हुआ। अर भाई वो जो चौधर के डंडाला अपणे भाज्या वो भी बेचारा, अर बड़न भी लाग्या, कुछ तो मोटर कुछ डंडा अड़ गया। वा गादड़ी बोली, आ जा, नहीं तो बोले कुत्ते तन्नै देड़ देंगे। अर बोले, आ के जाऊँ, आण खातर हांगा तो ला रहा हूँ, आया तो कोन जांदा। अर वो काणा लोमड़ खड़्या खड़्या देख न्यू बोल्या, बोले, भाभी के आ जा, बोले, इसका तो चौधर का डंडा ना यू अड़ रहा है, नहीं तो यू आ जांदा। तो चौधर का डंडा तो न्यू अड़ै। इब भाई एक और सुणाऊँ। एक बार यमराज नै अपणा यमदूत भेज्या, अक भाई फलाणी फलाणी लुगाई नै ल्या, उसके तो मतलब टेम पूरा हो गया। वो गया जिसा यमदूत लेणे, तो भाई उसकै तीन छोरी, अर वा एक विधवा औरत, उसका आदमी मर गया 10 दिन पहले, हफ्ता पहले, दारू दूरू पिया करता। अर भाई वे तीनों ऊपरा तली की, एक बेचारी छाती पै पड़ी रोवै, एक साइड में पड़ी पड़ी के आंसू सूख गए, तीनों पड़ी न्यू। तो उसनै दया आगी, दया आगी तो वो उल्टा ही चल्या गया। अक न्यू बोल्या, भी यमराज, मेरे बस की बात कोनी। बोल्या, उसका तो यो री हाल है, जब उसनै आपां लिया तो उन छोरियां का के होगा? उन्नै बोल्या, भाई यो विधि का विधान, इसनै कोई नहीं बदल सकता। तू जा, तन्नै तो मैं धरती पर भेजूं, तन्नै या सजा दूं, और इसनै, उसनै और किसे नै भेजूंगा, वो ल्यावैगा। बोल्या, ठीक सै। तो उड़ै थे एक यो चमार मोची बोलै जिन्नै, जूती जाती बणावैं अपणे। अर तो चमार अर चमारी, मोची अर मोचण थे, आगे जाड्यां के दिन। तो वा मोचण नै थोड़े बहुत अपणे रुपये कट्ठे कर राखे थे, गरीब थे, उनके बालक बुलक की भांडे, पायां मोजे नी भाई, जर्सी नी, टोपी नी। वा जोड़े रुपये दे के खंदा दिया शहर में, बोल्या, जा बालकां खातर ले आइए कुछ जाड्यां खातर। तो उड़ै देखे कति गरीब सा आदमी, अर वो यमदूत बण रहा, अक जाणू कति न्यू कांपै अर कुछ नी, भूंडी शकल करनी। तो बोल्या, भाई, तूने कुछ नी तेरे धोरै? बोल्या, ना, मेरे धोरै तो कुछ नी। उसनै भाई उन रुपयां का उसतै ही दिवा दिया, उसतै ही सामान दिवा दिया। तो बोल्या, भाई, रोटी खा रहा? बोल्या, ना। बोल्या, चाल भाई मेरी गेल्या, तन्नै मैं अपणे घरां ही खुआऊंगा, इब और तो के इलाज है। अर बोल्या, भाई, न्यू और न्यू मेरा घर आली करेगी रोळा, अर तू बुरा ना मानिए। बोल्या, ठीक सै। यमदूत था, वो तो सारी जाणै था, आ गया उनका घरां। आ गया तो कुछ नहीं ले रहा था, एक बात मंडी खूब है। बोल्या, अपणा खर्चा कोन चालता, इसनै एक नै और ठा ल्या, बालकां खातर पीसे जोड़ राखे थे, उन्नै दुआया यार, खूब भाई न्यू मंड्या। वो भाई हांस्या। वो बोल्या, क्यां तै हांसै है? बोल्या, ना, न्यू हांस्या, फेर बताऊंगा। अक अच्छा, इब यमदूत मन में कह रहा, बोल्या, इसनै न्यू नहीं बेरा कि थारा भाग्य बदलण आया है। तो भाई अगले दिन वो चमार बोल्या, अरे तन्नै कुछ काम धंधा भी आवै है? बोल्या, ना। बोल्या, आजा भाई, मैं सिखाऊंगा। उन्नै भाई उसकी जूती बनाणी सिखा दी। सीख गया तो तोड़े दे सिक्के पांडे भगवान का रूप है जो करे। तो भाई थोड़े दिनां में उसकी प्रसिद्धि दूर दूर ती होगी। बोल्या, भाई जूती बनवावां तो उस पर बनवावां, जूती बनवावां तो उस पर बनवावां, भाई सब बनवाणा। इब राजा ती भी खबर पहुँच गई। तो राजा के वहाँ आए मंत्री, अक भाई यो बढ़िया आला चमड़ा है, अर राजा की जूती बनाणी है। बोल्या, ठीक सै। यमदूत था, उसनै दीख गया, भाई राजा का तो टेम पूरा हो रहा है, अर राजे महाराजा नै जूती कोन पहरा दे मरे होयां ती, अर सैंडल पहराया करदे किते। पहले टेम में बात होगी, भी होगी राज्य जो हमने तो के देखे हैं। तो भाई उसनै सैंडल बना दिया। इब वो चमार उस पर छो में आया। अक बोल्या, वो तो जूतियां ही कह गए थे राजा, तो इब आपां नै फांसी देगा, मन्नै तो फांसी पर लटकावैगा ही लटकावैगा। उन्नै बोल्या कि ना, चिंता ना करे। इतनै भाई वो राजा के मंत्री आ गए। अक बोल्या, भाई बना दी जूती? बोल्या, ना। बोल्या, भाई जूती ना बनाइयो, सैंडल बनाणे हैं, राजा का तो शरीर पूरा हो गया। अक हाँ, इब वो फेर हांस्या, उन्नै बेरा, अक भाई दूसरा फेर हांस्या। अर वो यमराज नै कह रहे तो तीन बार हांस लेगा ना, जब तन्नै ऊपर आ जाएगा तू अपणा आप, तन्नै आप बेरा लाग जाएगा दुनियादारी का। तो भाई वो हो गया। तो फेर वा आई एक लुगाई, वा ले री तीन छोरियां नै, वो छोरी इतनी सुथरी, तीनों घणी सुथरी, अर उसमें शकल कोन मिलै। बोल्या, इनके बनाणे सैंडल, ये राजा के घर में ब्याही जाएंगी। वो यमदूत पूछ बैठा, बोल्या, ये छोरी भाई तेरी है के? बोल्या, ना, मेरी कोनी। न्यू और न्यू इनका बाबू तो दारू पी के मर गया था, अर बोल्या, इनकी माँ भी मर गई। फेर बोल्या इन तीनों ने बोल्या मैं ल्याई, मन्ने पाली, म्हारे औलाद कोनी थी। वो उस दिन फेर हाँस्या, बोल्या हो विधि का विधान कोई नहीं टाल सकता। अर तो देख, जब फेर वो पूछण लाग्या, बोल्या क्यों हाँस्या? बोल्या मैं न्यू न्यू हाँस्या, मैं था यमदूत। अर बोल्या मैं भेज्या था आड़ै सजा पूरी करण खातिर। अर बोल्या इब मैं जाऊँ, मेरी सजा होगी पूरी। भाई राम राम। पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। अर भाई जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान।